याडी मरगी वीरा। वा, वा, वा। मारो मरगो रे बाप। वा रे भाई। मन मेलगे मोबी। हा। तारे भरोसे प। वीरा, हा। मारी याडी बाप मरगे। वा, वा, वा। पण तार भरोसे प मेले छ रे। मेलगे। पच, हा। मार याडीरो कर्तव्य तू निभा, मार बापेरो कर्तव्य तू निभा, तारे से दुसरा आसा म कीनी कर सकूनी। वाह भाई। करतानी की तू मारो भाई रे, म तारी भेन। वाह, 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 वाह। हा, आधार मांगियू मोबी म केन। शाबास। केन आधार मांगेवाळो? केन मांगेवाळो? तार शिवाय, हा। म तार पुटे पर या पग देन आई छू, पच आधार दुसरी वडी का मांगू? का मांगू? तू आधार द। वा, वा। तार म भूक छू, तार प्रेमेर भूक छू, शाबास। दुसरो मन तारो आधार काही चायनी। जना ऊ की, हा। आये दवाळी रे वीरा, आयु ओवाळेन, रक्षाबंधन आये तो बांधेन आयु। प्रेमेती ओवाळलेस, प्रेमेती बांधलेस, दुसरो तार भेनेन, हा। काही चायनी। जना ऊ के, हा, दूर मत जोनी रे, मोबी वीरा माती। वा, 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 वा। हा, जीव घबरावा रे, जना रूटो तू वीची। शाबास रे भाई बाबा। भरोसो छ वीरा भोळी भेनेरो भाई पा। हा, दूर मत जोनी रे, तारी भेनेती। वा, वा। जीव घबरावा रे, जना रूटो वीची माती। शाबास रे भाई बाबा। भरोसो छ वीरा भोळी भेनेरो भाई पा। हो, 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 हो। दूर मत जोनी रे। वा रे वा वा। वीरा तू माती। शाबास। जीव घबराव रे, जना रूठो तू वीची। वा रे। जना तू माती रूठो वीची, हा। जना जीव घबराव। शाबास। नको करू गर्व दादा श्रीमंती पायी, हा, हा। दुबळी बहीण काही मागणार नाही। की भिया, तार भेने घर हाव। बाटी खायेन न विय। वा रे वा। तरी तार घरेर मन अनाजेर आशा छे। आशा छे। तार भेनेर घर, हा। फूट कोडी न विय तरी तार 1 रपियार आशा छे। 1 रपियार आशा छे। फक्त तार भूक छू तो मीठो बोलेर आणि तारे, हा, हा। प्रेमेर, दुसरो काही। वा रे, वा रे, वा रे, वा। ओके। हा। हा, राम दया राम रे, दोई मार रे आरोळी। ये। सण तेवार ले लो, तारी भेनेन पामणी। वा रे भाई, बोल, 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 बोल। हात जोडन केरो कवी भोळो ई जगदीश। हो, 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 हो। तार नामे सारू, तार नामे सारू म कत दुखेर माई व्हियू तरी तोन खबर कोनी वे देती। वा रे भाई वा। सुखेर माई व्हियू तरी खबर कोनी। तरी खबर कोनी वे देती। हा। तार नामे पर्या तार नाम खराब न वे चाय करतानी दुखेर माई बी व्हियू म। वा, वा। तो वोत गचप नांदू। गचप। पण माती रूठो का वीची? वा रे भाई वा। भेन सुंदर एके ढावलेर माई की। की महाराज। पोरिया तारा निखळो बापू, पोरिया तारा निखळो रे बा। चार वाजे रो बापू। हा। सासरू केऊ तू रे बा। पोरिया तारा निखळो यानी, पोरिया तारा निखळो या। 4 वाजे रो याडी। पाणी। पाणी भरू तू या। पोरिया तारा निखळो वीरा, पोरिया तारा निखळो रे वीर। 4 वाजे रो वीरा। धुणो धुवू तू रे वीर। तार नामे सारू। तार नामे सारू, ऊ केदिनी की या, हा। तार घर वेती ती जना दोपेर लग सोती ती। वारे भाई। थोडो फुंदणार सोड वेती ती। हा, हा। मनेरो कारभार वेतो तो। वा, वा, वा। जे चावतो जे मंगाती ती, पण आत मारो काई चालू। आत 4 वाजता उठूचू, वा। धोणो धोऊचू। धोणो धोऊचू। कपडा धोऊचू, पाणी भरूचू, सडा नाकूचू। वारे वा। 4 वाजारे सासरो खेऊचू। हा, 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 हा। वीरा, तारे नामे पर फक्त पण माती तू उठो वमत, करताणी भेन ओन की। की, की। करताणी। हा। आज। हा, याडी मरगी वीरा मारो मरगो रे बाप, मना मेलगे मो। वा, वा। तारे भरोसे। हो, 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 हो। करता एक प्रकारे भेनेन पामणी ले जाओ। सण आय, तेवार आय, भेनेन पामणी ले जाओ, चोळी बांगडी करो, ओर आशा पूर्ण करो। आणि एक प्रकारेरो भाई भेनेरो नातो निभान बता दो। वा रे वा। की हम भी भाई छा, भेनेन एक प्रकारेर कती कमी आयदानी ठसने ती को, नाही तो लोक बोले सुद्धा दे। शाबास, जसे ठसने ती तम साळीर घर जाओ, वा, वा। ठसने ती भेनेर घर जाओ। जसे ठसने ती साळीन घर लावचो, जतरा ठसने ती साळीन साळी चोळी बंगडी करोचो, वतरा ठसने ती एक प्रेमेती शब्द तो काढो रे। वा रे वा वा। भेनेती वतरा प्रेमेती तो बोललो। 1000 येन 100 तो लाव। येन 100 तो दरा रे। वा रे भाई वा। तार साळीन तू 500 कर्ज करताणी साडी दरायची। दरायची। येन 100 दरा भडा। ऊ भेन, हा, ई तो दुवा देनी। देनी, देनी। साळी नाम लेनी। लेनी। साळी नाम लेनी, पण भेनेन जर 50 दराईस, हा, तो भेन लाखेर दुवा देन। वा, जते ताणी ऊ साडी रच ओर कन वोते ताणी नाम काढच। नाम काढच। करताणी वोरो प्रेम द, हा। करताणी केरच। वा, वा। हा, पोरा शोभेनी रे भाया बिना, भाया बिना रे राम राया बिना। अरे पोरा शोभेनी रे भाया बिना, भाया बिना रे राम राया बिना। ए वसो भवनी शोभेनी रे, वो नायके बिना। पोर भाटी शोभेनी रे, वो नायके बिना। हा, पोरा शोभेनी रे भाया बिना, भाया बिना रे राम राया बिना। ए वसो भवनी शोभेनी रे, वो नायके बिना। ए पोर भाटी शोभेनी रे, वो नायके बिना। आ, नदी शोभेनी रे जले बिना। झाड शोभेनी रे फुले बिना। हा, जसो नदी शोभेनी रे जले बिना, झाड शोभेनी रे फुले बिना। पोरा शोभेनी रे भाया बिना, भाया बिना रे राम राया बिना। ए वसो भवनी शोभेनी रे, वो नायके बिना। पोर भाटी शोभेनी रे, वो नायके बिना। वसो समाजेर दाता। वा रे वा। समाजेन जे एक दिशा बताय, शाबास। समाजेन जे आज बाटी खराय, खराय। वो नाईक साहेब, वा, वा। वो सेवादास महाराजेन वंदन करे की भाया। शाबास। पोरा शोभेनी भाया बिना। भाया बिना राम राया राम बिना। राया बिना। वसो गवली शोभेनी वसंतराव नायके बिना। नायके बिना। गोर माटी शोभेनी नायके बिना। नायके बिना शोभेनी। शोभेनी। बस करताणी केरे की जसो नदी शोभेनी रे जले बिना। जले बिना। वसो झाड शोभेनी रे फुले बिना। फुले बिना। फुले बिना। फळे बिना। हाँ, बड़ा हुआ तो क्या हुआ, बड़ा हुआ तो क्या झाड कवडाई मोटो विय। वा, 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 वा। फूल न विय, फळ न विय, तो काई तत्व काई शोभा छेनी, काही तत्व छेनी। मनक्या कतराई मोटो विय। मोटो विय ओर कन। दया छेनी, धर्म छेनी। छेनी, नीती छेनी, काई मनक्या कामी। अरे नाईक साहेब, हा। लबानाहून गिटी फोडती देखो कच। वाओ। पूछो कतेर छो, काई छो? वा रे वा। गिटी का फोडो छो? का फोडो छो? केदिने। केदिने। पुनारो काई एरियाज नाम कर दिनो। हा। पुनारो काई एरिया ओनेन दे दिनो। हाव। आसो दाता पुना करताणी तो कच पुनार पुना माईन करताणी। वसो गवली शोभेनी रे, ओ नायके बिना। हे गोरमाटी शोभेनी रे, ओ नायके बिना। हा। जसो गगन शोभेनी रे चांदा बिना, वसो चांदा शोभेनी रे तारा बिना। जसो गगन शोभेनी रे चांदा बिना, चांदा शोभेनी रे तारा बिना, पोरा शोभेनी रे बाया बिना, बाया बिना रे राम राया बिना। हे वसो गवली शोभेनी रे, ओ नायके बिना। ओ गोरमाटी शोभेनी रे, ओ नायके बिना। जसो गगन शोभेनी चांदा बिना। वा रे वा, वा, वा। चांदा शोभेनी भिया तारा बिना। शाबास। वसो गवली शोभेनी रे, ओ नायके बिना। कच करताणी केर छ की नायके बिना गवली शोभेनी। हा। नायके बिना गोरमाटी शोभेनी। कच करताणी केर छ की। हा। आजेर कॅसेट बणायेर में हमेन एक सहकार्य करेवाळ। वा रे वा। हमारो पत्तो छ जगदीश महाराज राठोड, रेवाळो आसोला नाईक, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा। आणि हमेन कोरसेरो, हा, आणि हमारो मोबाईल नंबर छ 9850768389। आणि पुन्हा हमेन कोरसेरो सहकार्य करेवाळ हमार विनोद महाराज आणि हमारो नामदेव महाराज। वसोज हमेन नंगारार साथ करेवाळ हमार राहुल भाऊ राठोड, हमेन हुकारार साथ देवाळ सुरेश महाराज, वसोज हमारो सुरेश भाऊ पवार आणि हमार पुरे बंजारा कवीन एक प्रकारे संगीत देवाळो हमारो श्रावण भाऊ सुथार, वो सुद्धा हमेन अंतःकरणेती सहकार्य किदे। वतराज हमार आसोला बुद्रुक आतेर हमार विनोद भाऊ गुरुजी, ते सुद्धा पूर्णपणे हमेन सहकार्य किदे। वतराज कोनी हमार गामेर नायक एन.के. राठोड, कारभारी जानकीराम चव्हाण आणि समस्त गावकरी मंडळी, वसोज हमार प्रेमदास भाऊ आडे ठेकेदार, वसोज तेजराव चव्हाण, कारभारी संतोष भाऊ राठोड नंगारकरी, हमारो पवन भाऊ चव्हाण, विठ्ठल भाऊ राठोड, नंदकिशोर राठोड नायक छ, वसोज हमारो ड्रायव्हर किशोर भाऊ पाटील। सारी ये रेवाळ आसोलावासी छ आणि पूर्णपणे हमेन एक प्रकारे सहकार्य किदे। वसोज हमार पूर्ण आसोलावासी हमेन सहकार्य किदे, वनूर शतशः वनेन एक प्रकारे वंदन करूचू, वनेन प्रणाम करताणी एक प्रकारे मारे कार्यक्रमेम विराम दूचू। हा, करणी मारी भारी खोटी, आब प्रभु म पछतायो। पापेरी गठड़ी माथे प लेन, तारे शरणे म आयो। सेवक कृपा कर तारी, म तो उभो तारे द्वारी, सुणे आजो, आजो गिरधारी। सेवक कृपा कर तारी, म तो चालू विषय पर हमारो गोपाल टेलर, वसोज रवि टेलर, दोई सामुती 11 11 रुपया बहुमान छ, वसोज सेवालाल महाराज की। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम पारब्रह्म जगद्गुरु सेवादास भगवान की जय। ओम नमो जगदम्बे माता की जय। संत अमर सिंह भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। महानायक वसंतराव नाईक की जय। परम पूज्य श्री रविशंकर जी की जय। गुरुदेव रामकृष्ण महाराज की जय। है प्रार्थना गुरुदेव से, यह स्वर्गमय संसार हो, अति उच्चतम जीवन बने, परमार्थमय व्यवहार हो। ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है। गुरु दास कळ चेतन शक्तीन ध्यान किदे। हे प्रभु, वा, वा। जब जब होते धर्म पे हानी, बाढ़ असुर महा अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा। शाबास। माऊली, हा। भाटा वाजेनी। वाजेनी। परंतु तम हम भाटा सरीके वेते। सेवा भाया, वा, वा। चैतन्य शक्ती वाळो, तमा हमारे सरीके माईती आवाज काढो, आवाज। काढो। तो ई पाची तत्वेर पुतळा है, मटीरो पुतळा केदने। वा, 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 वा। बापू जको धुडेरो शिरा बणायो, तम हम जर पवित्राची काम किदे, कर्म किदे, तो ई बी शिरा नाई मिठो बणच, मिठो। सेवा पवाराने जेदा उमरीन गोरस जन करो। सेवा पवाराने जेदा उमरीन गोरस जन करो भजन। हा, पवारागडेरी तम देख पुण्याई। वा। ये सेवा भाया सोबते म जगदंबा माई। वा, वा, वा। ओ पवारागडेरी तम देख पुण्याई। ये सेवा भाया सोबते म जगदंबा माई। आदि मायान जाओ शरण, गोरस जन करो भजन। बोलो महाराज की। गोरस जन करो भजन। हा, उमरी गडेरी तम देखो पुण्याई। ओ जेता भाया सोबते म श्याम गमाई। अरे तमे हमेन मातो डगेन जागा दिने। काई कर्या बदल? धोका जेताने, धोका श्याम गाने, गोरस जन करो भजन, सेवा पवाराने जेदा उमरीन, गोरस जन करो भजन। ए, अमर गडेरी तम देखो पुण्याई। वो अमर सिंग सोबते म रेणुका माई। बोल, बोल, बोल। विनोद मगन गाव भजन, गोरस जन करो भजन, सेवा पवाराने जेदा उमरीन, गोरस जन करो भजन। हाव, हाव, हाव। कहा भजन करेच? कलियुग केवल नाम आधार। वा रे, वा रे, वा। जपत नर उतरे सिंधु पार। सिंधु पार। मानवेर साथे माय छा। शाबास। तो कततरी परली काट जावा। जावा। येरो विचार करा, विचार। करे। करताणी सज्जन हो। हा। आपणे सेरे हृदय वास करेवाळा असो जगतगुरु सेवा भाया। वा रे वा। येर नामेती आपण पहिल सेवालाल लीलामृत कॅसेट काढे। शाबास। ओर नंतर आपणे सारी महाराष्ट्रेन नव्हे भारतेन हरो भरो बणायेवाळो। वा रे वा। आपणो बंजारारो महानायक। हा, हा। हरित क्रांतीरो प्रणेता वसंतराव नाईक। वा, वा। इनो नामेती आपण एकच नायक महानायक वसंतरावजी। हा, हा। ई दुसर कॅसेट दिने। शाबास। ओरे साथोसाथ सज्जनो, आज आपणो जे बंजारा समाज छ, हा। एर गोर बंजारा संस्कृती एक दिव्य ज्ञान ई कॅसेट आपणे समोर सादर करेचा, सादर कर रे छा। तो शब्दे माई काई अपशब्द जाय, वो तमारो बालक छु, मन माफ कर्यो, आस विनंती करताणी कार्यक्रम सुरुवात करू, सुरुवात करू छु। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। संदेरो कर विचार रे। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। संदेरो कर विचार रे। पेलो सण पंचमी आई। बंजारा सनेर करा विचार। हा। पेलो सण पंचमी आई। पंचमी। झोकार अमरी दोई बाई। अरे बाबा। गीदे माई आपणेन ज्ञान दिने, ज्ञान। ज्ञान दिने। हा। ए साधणो हरिया बिलोळेरी वेला ए, साधणो हरिया बिलोळेरी वेला ए। हरिया बिलोळेरी वेला ए, साधणो हरिया बिलोळेरी वेला ए। ए साधणो एक वेलेर साथी भेना ए, साधणो एक वेलेर साथी भेना ए। साधणो एक वेलेर साथी भेना ए, साधणो एक वेलेर साथी भेना ए। ए साधणो एक लुंगेन साथी खाया ए, साधणो एक लुंगेन साथी खाया ए। साधणो एक लुंगेन साथी खाया ए, साधणो एक लुंगेन साथी खाया ए। ए साधणो सकळ पडे माला जाया ए, साधणो सकळ पडे माला जाया ए। साधणो सकळ पडे माला जाया ए, साधणो सकळ पडे माला जाया ए। ए साधणो सकळ पडे भामा जाया ए, साधणो सकळ पडे भामा जाया ए। साधणो सकळ पडे भामा जाया ए, साधणो सकळ पडे भामा जाया ए। हाव, हाव, हाव। काई ज्ञान दिनी माऊली। सातणो हरिय बिलोणेरी वेले। वा, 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 वा। एके वेलेर साथी भेन। साथी भेन। एके लुंगेन साथी खाया। खाया, वा, वा। पछ एक कुण प्रभु? हा, हा। तो ई एक जीवात्मा। वा रे वा। तो जे जड काट नाके तो झाड सुकावच झाड। सुकावच। पछ पाची तत्वेन चलावाळो। हा। एक जीव जर ये माईती निकळगो। हो। ये म जीवाणो म्हणजे जन्म हेगो। वा रे वा। जीव ये माईती बार निकळ म्हणजे मरण वेगो, मरण। वेगो। करताणी सकाळपणे मल जाया। वा, वा, वा। ये म जीव आवगो, आपणी भेटी गाठी वेगी। शाबास। ये माईती उतरान चलगो। हा। भम जाया, भम। जाया। करताणी गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। विचार रे। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। सोनेरो करा विचार रे। सावन महिना 13 ए तीज। वा, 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 वा। एक वारी छोरी पाणी घाली रोज रोज। वनस्पतीरो कीदे विचार बंजारा। सोनेरो करा विचार रे। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। सोनेरो करा विचार रे। श्रावण महिना 13 ए तीज। वा, वा, वा। दुसरे समाजेम कतीच तीज छे। कती तीज छे। फक्त आपणे समाजेम तीज पेरावच। शाबास। आणि तीज पेरेर बादेम सुद्धा आपणो समाज को गीते माईन आपणे शिकवाडी दिनो, शिकवाडी। दिनो। जर मारिया वरसोए नानी मोटी बुंदे पाड। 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 सोनारडा रंग रोए साडली बाबोते पाड। सोनारडा रंग रोए साडली। पाण्या बरसोय, नानी मोठी बूंद पड। परमात्मा ढगे रूपे मा आताणी तमा हमाप कृपार वर्षाव किदो। वा, वा, वा। पछ सारी बूंद सारखी छेनी। शाबास। काई काई सेवा भाया सरीक मोठी बूंद, जेता भाया सरीक मोठी बूंद, वा, वा। रामराव बापू सरीक मोठी बूंद, नाईक साहेबे सरीक मोठी बूंद। वा रे वा। आणि काई बूंद बारीक। परमात्मा सेन सारखो कोनी घडो, प्रत्येकेर गुण कर्म स्वभावेती वा रे वा। वेगवेगळो आपणो कर्म लखो, कर्म लखो। असे प्रकार आपणेन तीजे माईन शिकवाडी दिने, शिकवाडी दिने। पण छोरीनेन जको बोरेर झाडेर जावच, मकोडारो वारुळे माईती जको जे धूड रच ऊ लाताणी ओर जको 10 दन पूजा किदे, पूजा किदे। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। नारळी पौर्णिमान पुनवेर दन जको रक्षाबंधन मनाय। वा, वा। आणि कहा, तो देखो, भेन दुसरे घर जावच, कत तरी एकी जाग आयेन चाय, एकमेकेरो प्रेम रेन चाय करताणी। शाबास। रक्षाबंधन मनाय, रक्षाबंधन मनाय। वीरणिया, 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 मारो मोदी वीरणिया। आज पुनवेरो दन, आज रक्षाबंधन। सोनेती पिळो आज। वीरणिया, वीरणिया, वीरणिया। बोल, बोल, बोल। भाई भेनेरो प्रेम बंधन नी रे। वीरणिया, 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 अरे ओ वीरणिया। वा, वा। बोल, बोल, बोल। पछ रक्षाबंधनेर दन जको, वा, वा। भेन जको परभाती जको सडा नाकी। नाकी, नाकी। रांगोळी काढी। शाबास। घरेन लिपताणी मारो भाई आये वाळो जाये वाळो छ। पछ आजूबाजूरी जको भेनेर घर, बाईर घर। हा। भाई आन चलगे। वा, वा। जन आजूबाजूर बाई पूछ, बाई, हा। आपणो मास्तर भाई आये कोनी? आये कोनी? कोनी ए बाई, मार भाईन आज मीटिंग छ, मीटिंग छ। तो पछ आपणो भेन जको घरे माई गी। हा। आणि जरा मनेम कळवळ करेला, कळवळ करे लागे। भिया कहा दुकरी रे आडी आडी भिया। ए कहा दुकरी रे आडी आडी। भिया कहा दुकरी रे आडी। भिया, कहा तू करीच रे आडी आडी? भिया, तारी न मारी रे एक याडी। ए भिया, एके याडीर उदरे माईती जन्म लिदे, एके पोळी तोडन खादे, एके ताटे माई खादे। मन तार खेतीवाडी, जमीन जुमला काई चायनी, पिसा चायनी, फक्त मन प्रेमेती मिठो बोल, मिठो बोल। भाई देखाना मन मोटो रवेना, ये आगी रे माई रे मारो नेळा धाडना। भाई सारू मना जुरा जानी रे वीरणिया, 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 ओ, आदा बोले वीरणिया। आदा पुनवे हो जाता। आदा रंजा बजाता। सोने दी बिड़ो आदा दाना जाने रे। ए, जमळे आते मा भेन राखी बांधाना। ए अदन्या चक्रे नरे टिको लगाने। देव समजाना पूजा करा तानी रे। वीरणिया, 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 ओ, या बोले वीरणिया। आता पुनवे हो जाता। आता रंगा बजाता। आदोडी। सोने दी बिड़ो आता दाना जाने रे। हाव, हाव, हाव। सांजे टाइम 5 एक वाजता भाई डिगरे आयो। भाईन देखन जको भेनेर कळजो मोटो वेगो। मोटो वेगो नंतर जको भेन जको घरेम बसार दिनी, ताटे बसार दिनी आणि आरती ववाळरी छ, आज्ञा चक्रेन टिको लगारी छ आणि जमणे हातेन राखी बांधरी छ, राखी बांधरी छ। कहा राखी बांधरी छ? की देवराज इंद्रेन सुद्धा वर पत्नी राखी बांधी ती रक्षासूत्र छू। आपण कृष्ण भगवानेन सुद्धा 70 धागा राखी द्रौपदी बांधी ती, हजारो साडी पुरायो। तो वरे साथोसाथ आपण जे कर्मवती ती, ऊ सुद्धा हुमायेन राखी बांधी ती। भेन मानताणी आपणो धर्म निभाणू पडच, निभाणू पडच। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। मेरो विचार रे। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। ए चाले रो सारा विचार रे। बाले माई आयो नी पोळा। ए सारी दांडेरा बळद कीदे गोळा। ओ नंदीरो कीदे विचार बंजारा। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। बादेम पोळार दन सारी तांडेर बळद किदे। जे पशुधन आपणी सारी भारतेरो उदर भरण करच, ओर सुद्धा आपण पूजा वेन चाय करताणी, आपण शंकर भगवानेन ध्यान करताणी, पहिले दन आवतन दिने, आवतन। आणि आवतन देताणी पशु राजा सुद्धा किदने, बापू, सवारे हमारे घर पोळा छ, तार नामेर सण छ, तोन आणू लागच, आणू लागच। दुर्वेला दुर्ला, आवरला कासरा, मारला चुतिया शंकर बुवा, आजचा आवतन उद्याचा देव। वा रे वा, असे प्रकार आपण पहिले दन जको ओन निमंत्रण दिने आणि दुसरे दन जको ओन पोळीरो आणि भोजन दिने, भोजन दिने। पच गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। गोरमाटी मनाव त्योहार बंजारा। ए। सात मनाय। शक्तीर उपासना किदे। 9 दन उपवास किदे। उपवास का के? उप म्हणजे ईश्वर आणि वास म्हणजे वरे कन रेणू। ये 9 दन साधू संत जको ईश्वरी ध्यान किदे आणि वन घट जागरण कच, ये शरीरेन जगाय, शरीरेन जगाय। ऐके, उठ जाग मुसाफिर भोर भई, रैन कहाँ तू सोवत है, जो जागत है सो पावत है, जो सोवत है सो खोवत है, खोवत। सेवा भाया सुद्धा केतनो, तम तमारे जीवने माई दिवो लगा सको छो। केनी भजो पूजो मत, कोई केती कमी छेनी। स्वतःर वळख कर लीजो, आची करणी करेर शिको, मार शिकवाडी ध्यान दीजो, जाणजो, छाणजो, पचच मानजो, पचच मानजो। करताणी आपण जको घट जागरण किदे, तो वो पाच झाड लागताणी पाची तत्वेर वत पूजा मांडे, परंतु मूळ साधू संत ये शरीरेन घट के, येन जगायर वात के, जगायर वात। जे जागच उपाव।